नमस्ते। सब ठीक ठाक ऐ? सब चंगे ओ? तुं'दा मता मता धन्नवाद। मीटर तुसें खिच्चियै रक्खे दा, बस इ'यै लेआ मीटर खिच्चियै रक्खना। कोई टैक्नीकल प्रॉब्लम ही तां साढ़ी स्क्रीन जेह्ड़ी ओह् ब्लैक गेई पिच्छू दा, ओह्दे च कुछ दस्सी निं सके फोटो। उस दिन थोह्ड़ा ग्लिच चला दा हा कुछ, पर अज्ज ठीक ऐ, अज्ज तुसें लब्भी जाग पिच्छे। इक नमीं चीज दस्सा दे अज्ज तुसें अपने पिच्छे। एह् इक थंबनेल बनाए दा साढ़ी टीम ने, जेह्दे च डुग्गर विरासत, डुग्गर दियां सारियां चीजां, ताकि अस अपने लोकें तक्कर पजाचै। ते बाकी साथियो, प्रोग्राम तुस लगातार दिक्खा दे ओ, शेयर करदे ओ, कमेंट करदे ओ, और बड़ा मजा आंदा। और तुं'दे कमेंट सुनियै बी सानू हौसला मिलदा, बूस्टर डोज मिलदी ऐ सानू। और अस चाह्न्ने आं कि बस इ'यै लेआ तुं'दा साथ मिलदा र'वै, अस अपनी मां बोली दी सेवा करदे रौह्चै। हर बंदे तक्कर, हर दूर, हर कोने तक्कर देश दे जेह्ड़े साढ़े डोगरे बैठे दे न, उत्थूं धोड़ी अपनी भाशा गी पजाचै। देशा कोला बाह्र बी हैन जेह्ड़े, उत्थै बी पजाचै। मते सारे लोक बाह्रा बी कमेंट करदे न और मजा बी आंदा। अज्ज प्रोग्राम शुरू करन लगे आं, लेकिन खबरां बी अज्ज दो तिन्न अच्छियां न। कविता, रचनाएं, गजलां जेह्ड़ियां साढ़े साथी भेजदे न, जि'यां तुसें अनिल शर्मा बांका हुंदी पटवारी, जेह्ड़ा इक व्यंग हा, ओह् तुसें पिछले च दिक्खेआ, ओह् थोह्ड़ा सनाया असें, क्योंकि ओह् लंबा हा ते असें दो पार्ट करी ले। अज्ज ओह्दा दूआ पार्ट बी सनाना। लेकिन ओह्दे कोला पैह्लें ना, रामपाल डोगरा होर जेह्ड़े इसलै चेन्नई च रौंह्दे न, एह् साढ़े जम्मू दे न और बड़े अच्छे लेखक बी हैन। उं'दी इक रचना, उं'दा इक गीत ऐ मां, बड़ी अच्छी रचना लग्गी मिगी उं'दी मां। ओह् लिखदे न कि जेह्ड़े पुत्तरें गी चाएं चाएं पालेआ, ओह् बाह्र जाइयै मां भुल्ली गे। जेह्ड़े पुत्तरें गी चाएं चाएं पालेआ, ओह् बाह्र जाइयै मां भुल्ली गे। एह् पूरा गीत तुसें में सनाना ऐ। मां दा तुसें पता ऐ, मां दा इक उत्तम स्थान ऐ, भगवान दे बाद च दूआ नंबर मां दा गै। मां प्यो गै सब तों बड्डी चीज होंदी ऐ, नियामत ऐ एह्। हर बंदे दे भागें च मां होना बड़ा जरूरी ऐ, क्योंकि ओह्दा आशीर्वाद जेह्ड़ा तुसें गी बड़ी दूर तक्कर लेई जंदा। मां दी कमी बड़ी औखी होंदी ऐ, चलो छड्डो उसी, लेकिन मां दा इक बड़ा बड्डा स्थान ऐ ओह्दे बारे च कि अज्ज दे माड़े समाज च, अज्ज दी साढ़ा जेह्ड़ा नमीं पीढ़ी ऐ, ओह् केह् सिखदी ऐ इस कविता कोला। एह् बड़ा सुनने आह्ली ऐ। एह् तुस सुनो गीत जेह्ड़ा उ'नें गाए दा ऐ और लिखे दा बी उ'नें आपूं, और बहुत अच्छा लिखे दा ऐ। एह् सारे बंदे सुनना, फिर कमेंट करना कि मां दा स्थान साढ़ी जिंदगी च किन्ना उच्चा ऐ, अस किन्ना प्यार करने आं अपनी माऊ गी, ओह् तुसें ओह्दे च दस्सना ऐ। ते गीत सुनो रामपाल डोगरा हुंदा, मां। जेह्ड़े पुत्तरें गी चाएं चाएं पालेआ, जेह्ड़े पुत्तरें गी चाएं चाएं पालेआ, ओह् बाह्र जाइयै मां भुल्ली गे, ओह् बाह्र जाइयै मां गी भुल्ली गे। जेह्ड़े पुत्तरें गी चाएं चाएं पालेआ, ओह् बाह्र जाइयै मां गी भुल्ली गे। दीया रक्खनियां ताकड़े मी बालेआ, दीया रक्खनियां ताकड़े मी बालेआ, ओह् बाह्र जाइयै मां गी भुल्ली गे, ओह् बाह्र जाइयै मां गी भुल्ली गे। सांभी सांभी रक्खां तेरे कुड़तू कटनियां, सांभी सांभी रक्खां तेरे कुड़तू कटनियां, गमें च तेरे मी मरी मुक्की जन्नियां, गमें च तेरे मी मरी मुक्की जन्नियां। गुस्सा मसां मसां, गुस्सा मसां मसां चढ़े दा मी टालेआ, ओह् बाह्र जाइयै मां गी भुल्ली गे। जेह्ड़े पुत्तरें गी चाएं चाएं पालेआ, ओ बाह्र जाइयै मां गी भुल्ली गे। ओ बाह्र जाइयै मां गी भुल्ली गे। दूआ, जि'यां तुसें सनाया कि अनिल शर्मा बांका होर बिश्नाह आह्ले जेह्ड़े, उ'नें जेह्ड़ा पटवारियें पर इक व्यंग लिखे दा हा, ओह् अद्धा असें सनाया हा, ते दूआ अज्ज सुनो तुस। मते सारे लोकें पसंद कीते दा, ज्यादा कमेंट आए दे न उं'दे कि बहुत अच्छी व्यंग हा जेह्ड़ा पटवारियें पर, हाकम जेह्ड़े न, जेह्ड़ा सब कुछ जिं'दे हत्थ च ऐ। एह्दे च तुसें लास्ट आह्ली लाइन सुनगे ओ ते बड़ा मजे आह्ली होनी ऐ कि ओह् इक खंघारी बौंह्दा कुत्ता ते उसी आखदा, "जा यरा कुत्तेआ, तेरे नांऽ पर अगर 2 मरले बी जमीन होंदी ते तुगी अ'ऊं दसदा पटवारी केह् चीज होंदी ऐ, तेरे पल्ले ते है ही कक्ख निं।" ओह् लास्ट आह्ली लाइन बड़ी मजेदार ऐ। एह् अज्ज तुसें सुनो पूरी, एह् व्यंग जेह्ड़ा अद्धा असें तुसें सनाई ओड़ेआ, उत्थुआं असें शुरू करना ऐ ते अगला बाकी आह्ला तुस सुनो। सुद्धे पैंतरे मारे, बथ्हेरे हत्थ मले। सुद्धे पैंतरे मारे, बथ्हेरे हत्थ मले, पर सख्त सरकारी आर्डर हे, दाल निं गले। तसीलदार, डीसी, एमएलए सब, तसीलदार, डीसी, एमएलए सब ऊंच नीच होंदे गै झट करदे हे तलब। जेह्ड़े पैहे कढाई लैंदे हे कागजें गी छूह्ने दे, जेह्ड़े पैहे कढाई लैंदे हे कागजें गी छूह्ने दे, हून ओह् सरकार ने न्यारे हे तुन्ने दे। दिनें राती बडले दपैह्र, दिनें राती बडले दपैह्र, इक्कै सोच चौनें पैह्र, कि'यां राजी होए रांझा, गंढ नकेबली ते बुशका सांझा। दिनें राती बडले दपैह्र, इक्कै सोच चौनें पैह्र, कि'यां राजी होए रांझा, गंढ नकेबली बुशका सांझा। हाड़ म्हीना पसीनो पसीना होए दे सते दे। हाड़ म्हीना पसीनो पसीना होए दे सते दे, हाकम साह्ब बचारे गरदौरी गित्तै पे पे हे बत्ते दे। हाड़ म्हीना पसीनो पसीना होए दे सते दे, हाकम साह्ब गरदौरी गित्तै पे पे हे बत्ते दे। खपे दे तपे दे, खपे दे तपे दे, लांदे हर चाल्ली दा बेह्तर। खपे दे तपे दे, लांदे हर चाल्ली दा बेह्तर, हाकम साह्ब पुज्जन इक खेतर, कदें दूए खेतर। जले दे बले दे, प्याली दे बन्ने बन्ने आप मुहारे हे चले दे। जले दे बले दे, प्याली दे बन्ने बन्ने आप मुहारे हे चले दे। थक्के मांदे मनोमन सरकारा गी मन मन गाल बांदे। जले दे बले दे, प्याली दे बन्ने बन्ने आप मुहारे हे चले दे। थक्के मांदे मनोमन सरकारा गी मन मन गाल बांदे। पता निं कुत्थूं इक कुत्ता आया दौड़दा। पता निं कुत्थूं इक कुत्ता आया दौड़दा, जे रुक्खा उप्पर नेईं चढ़न ते बगैर बड्ढे नहा छोड़दा। पता निं कुत्थूं इक कुत्ता आया दौड़दा, जे रुक्खा उप्पर नेईं चढ़न, बगैर बड्ढे नहा छोड़दा। हाकम साह्ब रुक्खा उप्पर, कुत्ता रुक्खा थल्ले। हाकम साह्ब रुक्खा उप्पर, कुत्ता रुक्खा थल्ले, कुत्ता बी कल्ला, हाकम साह्ब बी कल्ले। हाकम साह्ब रुक्खा उप्पर, कुत्ता रुक्खा थल्ले, कुत्ता बी कल्ला, हाकम साह्ब बी कल्ले। भर गर्मी सिकल दपैह्र, भर गर्मी सिकल दपैह्र, हाकम साह्ब गी चढ़े जैह्र। दिर दिर ते करन, कुत्ता ढीठ पुट्टे निं पैर। भर गर्मी सिकल दपैह्र, हाकम साह्ब गी चढ़े जैह्र। दिर दिर ते करन, कुत्ता ढीठ पुट्टे निं पैर। औखी घड़ी मंदे ध्याड़े, कैसे कर्म हे माड़े। औखी घड़ी मंदे ध्याड़े, कैसे कर्म हे माड़े। थल्ले कुत्ता भौंके, उप्परा धुप्प साड़े। ऐसी बेबसी लचारी, ऐसी बेबसी लचारी, केह् आखां नौकरी सरकारी। बूह्टे थल्ले हलके दा कुत्ता ते बूह्टे उप्पर हलके दा पटवारी। ऐसी बेबसी लचारी, केह् आखां नौकरी सरकारी। बूह्टे थल्ले हलके दा कुत्ता ते बूह्टे उप्पर हलके दा पटवारी। समझ निं लग्गे रोन जां हस्सन, इस कुत्ते गी अपनी पावर बी केह् दस्सन। समझ निं लग्गे रोन जां हस्सन, इस कुत्ते गी अपनी पावर बी केह् दस्सन। सबरै दा घुट्ट बी किन्ना क भरन, पर रुक्खा थल्ले पैर बी कि'यां धरन। सबरै दा घुट्ट बी किन्ना क भरन, पर रुक्खा थल्ले पैर बी कि'यां धरन। कैसी सिरा उप्पर पेई, दपैह्रा दी संझ होई गेई। कुत्ता खैड़ा निं छड्डे, मासा हिलदे गै दंद अड्डे। सबरै दा घुट्ट बी किन्ना क भरन, पर रुक्खा थल्ले पैर बी कि'यां धरन। कैसी सिरा उप्पर पेई, दपैह्रा दी संझ होई गेई। कुत्ता खैड़ा निं छड्डे, मासा हिलदे गै दंद अड्डे। हाकम साह्ब दी अक्खियें च, हाकम साह्ब दी अक्खियें च बलन मसारे, त्रेहाए दे भुक्खा दे मारे। कचीचियां बट्टन, गफ्फे तोलन, मनोमन कुत्ते गी बोलन, ऐं तूं सालेआ कुत्ता, होंदा जे तूं बंदा। हाकम साह्ब दी अक्खियें च बलन मसारे, त्रेहाए दे भुक्खा दे मारे। कचीचियां बट्टन, गफ्फे तोलन, मनोमन कुत्ते गी बोलन, ऐं तूं सालेआ कुत्ता, होंदा जे तूं बंदा, ते होंदा तेरा कुतै कोई 2 मरले थां, ते फिर तुगी दसदा पटवारी केह् होंदा। हाकम साह्ब दी अक्खियें च बलन मसारे, त्रेहाए दे भुक्खा दे मारे। कचीचियां बट्टन, गफ्फे तोलन, मनोमन कुत्ते गी बोलन, ऐं तूं सालेआ कुत्ता, होंदा जे तूं बंदा, ते होंदा कुतै तेरा कोई 2 मरले थां, फिर तुगी दसदा पटवारी केह् होंदा। जिंदगी च सुखने बड़े जरूरी होंदे। सुखना लैना बी बड़ा अच्छा लगदा। केईं सुखने अपने आप औंदे, केईं बंदा सुखना सोचदा कि एह्कड़ा मिगी आवै। इस्सै सुखने गी नेहा वर्मा होरें इक कविता लिखी दी ऐ। उ'नें अपने अंदाज च सुखना जेह्ड़ा ऐ उसी लिखे दा ऐ और अज्ज कविता बी अपनी बोलियै भेजी दी ऐ। एह् नेहा वर्मा हुंदी कविता तुस दिक्खो, सुखना। कोरी कताब ऐ जीवन भाएं, पर उच्चे सुच्चे सुखने न। जद तक मंजल दूर दरेडी, दिखदे रौह्ना दिक्खने न। कोरी कताब ऐ जीवन भाएं, पर उच्चे सुच्चे सुखने न। इ'यै जीवन मकसद जींदे, राह् बी सोधन जानी ऐ। प्रेरणा स्रोत होना दोएं तै, ऐसी बनना क्हानी ऐ। सदियें तक फ्ही अमर जीवन, सदियें तक फ्ही अमर जीवन, ना इतिहासै रौह्ना ऐ। सरगम होइयै गीतें दी फ्ही, गीतें दे बिच गौना ऐ। सच्चे अरादे सुच्ची सोचें, सच्चे अरादे सुच्ची सोचें, सुच्चे अक्खर लिखने न। जद तक मंजल दूर दरेडी, दिखदे रौह्ना दिक्खने न। कोरी कताब ऐ जीवन भाएं, पर उच्चे सुच्चे सुखने न। माह्नू होई जे सुखना निं कोई, माह्नू होई जे सुखना निं कोई, फ्ही ओह् कैह्दा माह्नू ऐ? आपूं गी निं जो पनछानै, कैह्दा फ्ही ओह् पनछानू ऐ? जो ध्याई लै करियै रौंह्दा, जो ध्याई लै करियै रौंह्दा, सच्ची नीतै जींदा ऐ। जीवन मंजल पाइयै रौंह्दा, हर इक औख तफींदा ऐ। सुखना फ्ही निं सुखना रौंह्दा, सुखना फ्ही निं सुखना रौंह्दा, हकीकत बनी जंदा ऐ। चाननियै फ्ही डलका जीवन, डलकै साह् साह् चंदा ऐ। नेहा बी निं घट्ट ऐ करनी, नेहा बी निं घट्ट ऐ करनी, पूरे करियै दस्सने न। जद तक मंजल दूर दरेडी, दिखदे रौह्ना दिक्खने न। कोरी कताब ऐ जीवन भाएं, पर उच्चे सुच्चे सुखने न। माए नी मेरिये, शिमले दे राहें चंबा किन्नी गै दूर। शिमले निं बस्सना, कसोली निं बस्सना, चंबे बस्सना जरूर। एह् गीत अजय चिब होर, एह् बी जम्मू कोला बाहर रौंह्दे न, लेकिन बड़ी मेहनती न, बहुत अच्छा गायक न और हर तरीके दी गायकी उं'दे च ऐ। एह् उ'नें गीत साढ़े आस्तै भेजे दा ऐ कि माए नी मेरिये, शिमले दे राहें चंबा किन्नी गै दूर। एह् सुनो तुस गीत एह्दा। ओ लाइयां मुहब्बतां दूर दराजे, ओ लाइयां मुहब्बतां दूर दराजे, अखियां तू होया कसूर वे, अखियां तू होया कसूर। माए नी मेरिये, शिमले दी राहें चंबा कितनी के दूर। ओ शिमले नी बसना, कसोली नी बसना, शिमले नी बसना, कसोली नी बसना। बाकी साथियो, अग्गें चलने आं। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। नमस्ते। एह् प्रोग्राम दे बिच अज्ज खबरां लै लगे कि बाबा जित्तो दे नाम पर स्टेडियम दी जेह्ड़ी गल्ल चला दी ही कि अघार बाबा जित्तो दा जित्थूं बेचारे उट्ठियै ओह् आए हे, उ'नें इत्थै आनियै किसानें दे हक दी लड़ाई लड़ी, हक दी लड़ाई लड़ी और दस्सेआ कि जुल्म दे खलाफ में लड़ी सकना, में झुकदा निं ऐ। ते उ'नें अपनी शहादत देई ओड़ी ही। उस जगह दे उप्पर इक स्टेडियम बनेआ ऐ, अज्ज ओह्दा इनागुरेशन बी होई ऐ। ओह्दे आस्तै लड़ाई चला दी ही कि एह्दा नांऽ बाबा जित्तो दे नांऽ पर रक्खेआ जा, लेकिन अजें तकर ते डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन गै, जिसलै इनागुरेशन होई ऐ, खैर, ओह्दे बाद च सरकार शायद नांऽ चेंज करी ओड़ै, क्योंकि मांग हर बक्खी दा उट्ठा दी ऐ। अस बी एह् मुहिम चला दे आं कि बाबा जितमल दे नांऽ पर गै स्टेडियम दा नांऽ होना चाहिदा। ते दूई खबर कि प्रधानमंत्री मोदी साहब ने आखेआ कि कलाड़ी कश्मीर दा मरजोला ऐ, कलाड़ी जम्मू दा मरजोला ऐ, उधमपुर बसंतगढ़ चनैनी दा मरजोला ऐ। इत्थूं दी गै साढ़ी कलाड़ी गी जीआई टैग मिले दा ऐ। बनिहाल दे पार ते कलाड़ी गी कोई जानदा गै निं ऐ, ओह्दे पिच्छे पिच्छे गै सारे जानदे न। ते हून पूरी दुनिया च कलाड़ी छाई दी ऐ। और उधमपुर दे गै दो तिन्न जागत हे, शुभम शर्मा हा ते इक होर ने, उ'नें सारे रलियै उं'दा कलाड़ी फैक्ट्री करियै उ'नें बनाया ते उ'नें फूड, प्हाड़ी फूड करियै, और बाकी सारे लोकें बी मता सारा कम्म कीता कलाड़ी आस्तै। ते अज्ज कलाड़ी गी दुनिया भर च पहचान मिली दी ऐ। और पीएम साहब ने अपने प्रोग्राम मन की बात दे बिच आखेआ, कलाड़ी कश्मीर दा मजरोला ऐ, ओह् निं ऐ, ओह् जम्मू दा ऐ, साढ़े जम्मू दी ऐ, जम्मू दी सौगात ऐ, डुग्गर प्रदेश दी सौगात ऐ कलाड़ी। कलाड़ी कुलचा खंदे लोक, कलाड़ी बर्गर खंदे लोक, कलाड़ी गी फुलके कन्नै बी खंदे लोक, कलाड़ी इ'यां बी खंदे लोक, ब्रैड कलाड़ी बी खंदे। कलाड़ी है ही बड़ी टेस्टी होंदी ऐ। ते बाकी इक खबर होर साथियो कि आने आह्ले दिन बड़े मुश्कल वाले दिन न। गर्मी बहुत शैल पौनी ऐ। हीट वेव दा अलर्ट आई गेदा पंज डिस्ट्रिक्ट च, जम्मू, सांबा, कठुआ, रियासी ते उधमपुर। गर्मी काल कड्ढेगी इस बारी, बड़ी ज्यादा गर्मी पौनी ऐ। हून उप्पर आह्ला गै कन्नै कन्नै बरखा बरहांदा र'वै दूए त्रिये दिन ते टैम निकली जाग, नेईं ते जिस स्हाबै दा टैम्परेचर हून बधा दा ना, एह् कम्म खराब होना जे। थोह्ड़ा जेहा अलर्ट गै र'वेओ सारे। अलर्ट गै रौह्ना, खेतीबाड़ी आह्ले लोक आं, किसान लोक आं, असें खेतरें च ते कम्म करना करना। अजें बाड्ढियां चला दियां, बाड्ढियां समेटगे ते फिर दूई बक्खी चली पौना। पनीरियां बी लानियां ते फिर लाब बी लानी ऐ। ओह्दे कोला पैह्लें खेतर बी त्यार करने न, होर बी घाऽ पट्ठे दा कम्म बी करना। लेकिन कम्म ते करना करना, हून धुप्प जिन्नी मर्जी होऐ, करना ते है। करसानी सौखी थोड़ी ऐ, बड़ी औखी ऐ। चलो साथियो, एह् होई गेइयां खबरां ते कन्नै गीत गजलां रचना। हून चलने आं अपने परिवार कोल, जेह्ड़े कमेंट करदे न। कुछ कमेंट अजें बी र'वा दे न, मते सारे लोकें दे कमेंट हे, लेकिन अस माफी मंगने आं, जिन्ने जिन्ने अस होई सकदे न कवर करदे जा दे आं। और तुसें मीटर अपना खिच्चियै रक्खना, कमेंट करने, लाइक करना, शेयर करना। बलदेव राज होर ने, राजेंद्र कटारिया होर ने, केवल बसोत्रा होर ने, वेदपाल शर्मा होर ने, रामपाल डोगरा होर ने, ते ओह्दे बाद च ओह् लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, पटवारी कविता बी बड़ी अच्छी लग्गी, बाकी कविता बी बड़ी अच्छियां हां। सारे गै शायरें अपनी रचना जेह्ड़ियां हां, बड़ियां अच्छियां लिखी दियां हां। खास करियै नीरज शर्मा नन्नू होरें गी बधाई दित्ती सारें, उं'दे घर जागत होए दा, इक नमां लखारी आए दा, उ'नेंगी सारे मबारखां दित्ती दियां न। ते दूआ पवन बसोत्रा हुंदी बी रचना जेह्ड़ी बड़ी अच्छी ही। ओह्दे बाद च आशु शर्मा होर न, आशा शर्मा न, ओह् लिखा दियां, "पटवारी सुनेआ, मजा आई गेआ।" ते अनन्या शर्मा होर लिखा दियां, "मीटर ते अच्छा गै खिच्चे दा, एह् हून 1 किलोमीटर बना दा, बस इसी होर लंबा करना जी असें, कोई 50-60 किलोमीटर, ओह्दे बाद फिर टपाई लैना लखनपुरा दे पार, फिर ओह्दे बाद च बी जान देना दूए मुल्खें जित्थै ऐ, मीटर खिच्चियै गै रक्खना, घट्ट निं होन देना।" फिर ओह्दे बाद च रामपाल शर्मा होर न, ओह् लिखा दे, "नीरज गी बधाई, सारियां रचनां बहुत बधिया हां।" खानपुर राइट्स जेह्ड़े न, ओह् लिखा दे न कि बहुत बधिया प्रोग्राम। सतपाल सिंह, पंकज संब्याल, ओह् लिखा दे, ड्रग्स दे खिलाफ जेह्ड़ी मुहिम ऐ, ओह्दा साथ सारें देना चाहिदा और एह् बड़ी अच्छी मुहिम चला दी ऐ। बंसी लाल होर न, जगदीश राज होर न, एह् बंगलौर तों जगदीश राज होर, ओह् आखा दे कि साढ़े डुग्गर दा कोई फोटो पिच्छे रक्खा करो, ब्लैंक स्क्रीन अच्छी नहीं लग्गी। में सनाया, थोह्ड़ा टैक्नीकल ग्लिच हा। अनिल शर्मा होर न, ओह् लिखा दे, "डोगरी दा नंबर 1 शो ऐ और तुस बढ़ावा देने आस्तै जेह्ड़ा कम्म करा दे ओ, बड़ा अच्छा ऐ।" अशोक शर्मा होर न, अजय कोहली होर न, रिंकू शर्मा, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" रघुवीर कुमार ने हमीरपुर तों, ओह् लिखा दे न, "प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, कविता सारियां अच्छियां, खास करियै पटवारी दा व्यंग जेह्ड़ा हा, ओह् बड़ा पसंद आया।" अनिल शर्मा दी पटवारी सारे गै लोकें पसंद कीती दी ऐ। सोनू सिंह राजपूत होर न, ओह् लिखा दे कि तुं'दा शो बड़ा बधिया, प्रोग्राम बड़ा बधिया चला दा, पर कुछ सपोर्ट स्हेई निं मिला दी, व्यूज घट्ट आ दे न। जिन्नी मिला दी ऐ, इन्नी बड़ी ऐ, और तुसें अपने आप गै बधानी ऐ। सारें गै लोकें कम्म करना एह्दे च, रली मिलियै कम्म चलना, कल्ले कन्नै कुत्थै कम्म होंदा ऐ। सारे गै साथ देनगे तां अपने आप असें दूर पजाई लैना। दीक्षा शर्मा होर लिखा दियां, "जय डुग्गर, जय डोगरी।" संजीव खजूरिया, बलवान बाऊ, बिनू पांडे, विजय शर्मा, साक्षी शर्मा, शशि शर्मा, शर्मा जी, चतरू राम, राजकुमार, लेखराज अत्री, कुमार राकेश, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" और बाबा जित्तो मल दी बी उ'नें सारे लिखे दा कि उं'दी जगह ही उत्थै, उत्थै स्टेडियम दा नांऽ उं'दा होना चाहिदा। केवल कृष्ण होर न लिखा दे, "डोगरी अच्छी बोलदे ओ, मीटर खिच्चने पौंदा ऐ।" बिल्कुल जी, सारे रलियै खिच्चना। रछपाल चंद, कुलदीप राज, प्रवीण कुमार, नरेंद्र कुमार, अशोक सैनी, रघुवीर सिंह होर लिखा दे कि बिजली दे बारे च कुछ बोलो, जय डुग्गर, जय डोगरी। बोलगे जरूर जी, बिजली दे मीटर औने आह्ले न, हून त्यारी रक्खो तुस। अजय सिंह होर ने, स्वर्ण दास होर ने, सन्नी के सिंह ने, लवप्रीत सिंह, छोटू भगत, कुलदीप शर्मा, ओह्दे बाद च नीतिका सिंह, गीता देवी, सुमित बाली, सुमित शर्मा, सुदर्शन संब्याल, बिशन दास तानी, राजेश शर्मा, सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, खास करियै पटवारी कविता बड़ा अच्छी लग्गी और नीरज होरें बी मती मती बधाई कि उं'दे घर इक नमां लखारी आया। अक्षय पठानिया होर लिखा दे न कि "मैं हिमाचल प्रदेश दा रौह्ने आह्ला, ननिहाल मेरे कठुए न और मैं थुआढ़े सारे प्रोग्राम दिक्खना।" जेह्ड़ी तुसें ताहिर पर स्टोरी कीती, ताहिर फजल जेह्ड़े जम्मू कश्मीर दे इक शेर हे, रौह्ने आह्ले सुरनकोट दे, मड़ा दे, जित्थै मिलिटेंटें कब्जा करी लेदा हा, ओह् छुड़ाने आस्तै सऊदी तों आए हे ओह्, उ'नें आनियै लड़ाई लड़ी और ओह्दे बाद च 2-3 दिन पैह्ले ओह् जेह्ड़े इस दुनिया गी छड्डियै चली गे न। काफी एज बी होई दी, ज्यादा बी एज नहीं ऐ, लेकिन होआ केह् ओह् रब्ब जानदा, लेकिन उं'दा इंतकाल होई गेआ। उ'नें सारें गी याद करदे न, अस बी उ'नेंगी याद करने आं। दूआ ओह् लिखा दे, ड्रग्स दी स्टोरी जेह्ड़ी तुस चला दे ओ लहू गुज्जर आह्ली, ओह् बी मुहिम बड़ी अच्छी ऐ और खड्डो खड्ड ते वाकया बधिया। तुं'दा मता मता धन्नवाद अक्षय जी। कमला देवी होर लिखा दियां, "जय डुग्गर, जय डोगरी।" चंदन महाजन होर लिखा दे, "पटवारी बहुत बधिया लग्गेआ।" कुलदीप चौधरी किप्पी होर लिखा दे, "अत्त सनाकड़ा प्रोग्राम ऐ।" तुं'दा मता मता धन्नवाद जी। रमेश खजूरिया होर ने, रणवीर सिंह बंदराल, बलकार सिंह, अजय कुमार शर्मा, निशांत शर्मा, रिक्की लोहार चलोत्रा, नरेश शर्मा, ओह् लिखा दे, "बांका होर बहुत बधिया आदमी न और ओह् पटवारी बहुत बधिया लिखे दा।" नरेश होर लिखा दे, बाकी लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम पूरा बहुत अच्छा लग्गेआ।" सिकंदर जसरोटिया, संजीव सांगड़ा, विपिन राजपूत, ओह् लिखा दे कि ब्लैक स्क्रीन ही, ओह् थोह्ड़ा दस्सेआ में तुसें, टैक्नीकल ग्लिच ही। ओह्दे बाद च प्रीतम लाल, बनारसी लाल, मोनू शर्मा, मोहन रकवाल सिंह, संजय कुमार, दीपक कुमार, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" नीतीश चंगोत्रा भाई साहब होर न साढ़े, बड़े पराने दर्शक न साढ़े, अपने बड़े प्रेमी न। एह् लिखा दे न कि 14 अप्रैल गी तुस कुत्थै हे? अंबेडकर जयंती ही, तुसें कोई खबर नेईं चलाई। में उ'नेंगी मैसेज बी कीते दा ऐ। नीतीश भाई जी, असें 14 अप्रैल गी अपने हर प्रोग्राम दे बिच बाबा साहब बी are Ambedkar होरें गी श्रद्धांजलि दित्ती ही और इक स्पैशल प्रोग्राम फटाफट साढ़ा आंदा ऐ, जेह्दे च आकांक्षा शर्मा ते राज परियार होर करदे न। ओह्दे शो च बी असें लेदा हा और अपने प्रोग्राम च बी शामिल कीते दा हा, तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे च बी शामिल कीते दा हा। चार पंज जेह्ड़े साढ़े प्रोग्राम चलदे न, ओह्दे च असें सारें च उ'नें श्रद्धांजलि दित्ती दी ही। साढ़े आस्तै सारे इक न, ओह् ते कनून दे निर्माता न, संविधान दे, तो उ'नें कि'यां भुल्ली सकदा कोई? ओह्दे बाद च राजकुमार शर्मा होर ने, ओह् बी लिखा दे न कि "जय डुग्गर, जय डोगरी।" प्रताप दुब होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" हक नवाज नेहरू डोडा तू, साढ़े पराने साथी जर्नलिस्ट, ओह् लिखा दे न कि "प्रोग्राम तुस बड़ा अच्छा करदे ओ और साहस निडर होइयै करदे ओ, डरदे निं ओ, लिहाज निं करदे।" नेहरू साहब, तुसें पता, तुं'दा मता मता धन्नवाद। पैह्लें तुसें साढ़ा प्रोग्राम दिक्खियै सानूं पैह्ली बारी कमेंट कीता ऐ। डरना साढ़ी फितरत च गै निं ऐ ते लिहाज अस कुसै दा करदे निं। खबर खबर ऐ, जो सच्च ऐ ओह् लोकें सामनै लेआना, ओह्दे आस्तै केह् डरना ते केह् नेईं। जो होग दिक्खेआ जाग। कम्म अपना अस करा दे आं, सारी दुनिया करा दी, तुस बी करा दे, टैंशन निं लैनी ऐ। एह् जिंदगी ऐ, इ'यां गै चलनी। ओह्दे बाद च सीमा चिब होर, अंशु राजपूत, रिंकू भगत होर, गुरमीत सिंह, जमील पूसी, अजीत सिंह, सुमित उप्पल, परमवीर सिंह पम्मी और अनुभव चिब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, पटवारी जेह्ड़ा व्यंग हा बहुत अच्छा लग्गेआ।" अजय भगत होर ने, अनुराधा, परमजीत वर्मा, तरसेम सांसिया, ध्यान सिंह ठाकुर, विनोद डोगरा, अजीत कुमार, बंटी वर्मा, संजय कुमार, श्याम सलारिया, सुधाकर शर्मा, एह् सब लिखा दे न कि "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, कविता सारियां अच्छियां हां, नीरज दी कविता बड़ी अच्छी लग्गी, नन्नू आह्ली, और दूआ नंबर पवन बसोत्रा दी बी रचना बड़ी अच्छी लग्गी, और जेह्ड़ी कविता तुसें आपूं पढ़ी ओह् बी बड़ी शैल ही, डुग्गर दी सैर जेह्ड़ी कराई।" बाकी प्रोग्राम कुल मलाइयै पटवारी बड़ा अच्छा लग्गेआ, प्रोग्राम बड़ा अच्छा हा। ओह्दे बाद च श्याम सलारी होर लिखा दे, "सुद्ध महादेव दी बी इक दिन फोटो रक्खेओ।" पक्का रखगे जरूर अस पिच्छे। जोगिंदर भगत होर ने, रशपाल शर्मा होर ने, ओह् लिखा दे, "डोगरी गी बढ़ावा देने आस्तै जेह्ड़ा तुस कम्म करा दे ओ, बहुत बधिया ऐ, इ'यां गै प्रोग्राम गी करदे र'वो ते लोकें दा साथ मिलदा र'वो।" साथियो, कमेंट बड़े ज्यादा हे, असें फिर थोह्ड़े ले दे न, अगली बारी थोह्ड़े होर बिच ऐड करदे जागे। अस पिछले बी ऐड करदे जा दे आं, अगले बी आंदे जा दे न। बस इ'यै लेह् कमेंट करदे र'वो, मीटर तुस खिच्चियै रक्खो, प्रोग्राम असें कुतै दी कुतै पजाई ओड़ना। ते हून मिलदे आं तुसें कल परतियै इक नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।